तो देख सकत हो संगवारी हो, काफी ज्यादा कोहड़ा। संगवारी हो, फाइनली मैं एक ठो रूम के अंडा बीन चुके हूँ। पिरात संगवारी हो हाथ ह। ऐसे करके, ऐसे करके ल चघाबो। एक ठे जगह ना तार हे, तार। तो संगवारी हो, फिर से अंडा बीने के टाइम आ गे। कुकरी मन। फाइनली ये रूम रेगिन हो गे संगवारी हो। दाना खतम हो गे, कुकरी मन ला दे डारे हूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथंव संगवारी हो। और संगवारी हो, अभी 5 बज चुके हे, जैसे 4 बजिस अलार्म बाजिस, तहन सब हमन चल देथन साइड अंग कुकरी ला दाना दे बर। त सब झी कुकरी ला दाना दे के आ गे हूँ। अब मैं लास्ट में आथंव, थोड़ा लेट हो जाथे, मैं जल्दी सकों नहीं, ठीक है। तो जैसे मैं घर में आएंव संगवारी हो, हाथ मुँह ला धोए हूँ और सुरतात हूँ जगह। आ ये रोशनी का कहूँ कहत हे। तो संगवारी हो, हमन सब एक साथ जाथन और सब ला हमन आखिरी में आथन। हाँ, मैं तो नहीं सकों जी जल्दी जल्दी उसराए। ओमन मशीन हे, फटाफट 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 दे दे के आ जाथे ना जी। अब मैं लूजर। ये 5 मिनट के काम ला आधा घंटा करथे और ये आधा घंटा के काम ला 1 घंटा में करथे। ये सब ला आखिरी में आथे, त छुट्टी होथे। धीरे धीरे करना चाहिए जी, ज्यादा स्पीड चलाबे एक्सीडेंट हो जाथे कथे, वही कहानी है, समझ गई? चलाए में होथे, अउ न रेंगे में नहीं होवय, ते रेंगथिस त तो वो में गिर के मोच आ जाही, त पैर हाथ गोड़ है, त सावधानी, लाइफ टाइम चलना है हमन ला, कि हड़बड़ी में जाके के ठबूतर करना नहीं है, समझ गए? और चाय ला पिए है निद्दे जस्ट, ये ज्यादा पीस, मैं थोकन पिए है ना जी। थोकन पिए है। थोकन। और खाना पीना पकात हस, का सब्जी बनाबे आज? आज बैगन आलू चना। बैगन आलू चना, मतलब सब ला खाबो पेट में, है ना? तो चलो। जल्दी एलर्जी होही त काम ला जल्दी जल्दी करिहा। एलर्जी होथे त करथे। दिमाग। जल्दी होही, जल्दी होही, जल्दी होही। जल्दी होही। तो चलो ठीक है, खाना पीना पकात है, जैसे पकही त हम सुबह जाबो, सुबह के टाइम फिर से अंडा भी नहीं। खाना खा के ताकत ही त हम काम करही। हाँ संगवारी हो, 7 बज के अभी के राउंड और मैं अभी का कथे, बेड में लेटे रहे हूँ, तब भी उठे हूँ। बहुत ज्यादा कोहड़ा संगवारी हो, हद से ज्यादा कोहड़ा। धुंध दिखाई नहीं देथे, अतकी धुर दिखाई नहीं देथे। यहाँ पर भात पक गे, यहाँ पर देख सकत हा सब्जी पकात हे। और रोशनी, कैसे जी, कतक ठंडा लागत हे? बहुत ज्यादा ठंडा। बहुत ज्यादा? तो देख सकत हो संगवारी हो, काफी ज्यादा कोहड़ा। हमर साइड मन ह दिखत नहीं है, देख आसमान ह दिखत नहीं है, पूरा लॉक। आये भाई ला तो देखा। ओहो, कतक ठंडा लागत हे जी। मैं तो आज ड्यूटी नहीं जाऊँ करूँगा। कैसे हो, कौन हो जाबे का? मारूँ छुट्टी आज। चल ठीक है, मार। तो हमला तो कमाए बर लागही संगवारी हो, अंडा बीने जाए बर लागही। तो संगवारी हो, खाना पीना खा के मैं सीधा आ गए हूँ साइड। और देख सकत ह हमर साइड दे, यहाँ पर मैं काम करता हूँ, हमेशा आप मन ला बताता हूँ यहाँ, ठीक है। और यहाँ पर देख सकत ह ट्रेस अंडा पकड़े बर, एक बिंडल ट्रेस ले आए हूँ। यहाँ पर चाबी, यहाँ पर कॉपी, काबर हिसाब देना पड़थे ना। तो चलो मैं चाबी से ताला सबके रूम ला खोलथों और ट्रेस मन ला जगह जगह रखथों ओकर हिसाब से। और रोशनी भी खाना खा के आत हे, वो भी खात रहिसे। तो चलो करथन, ओकर बाद बिनथन। संगवारी हो, फाइनली मैं एक ठो रूम के अंडा बिन चुके हूँ, एक ठो रूम के 60 अंडा निकलिस हे। अभी दूसरा रूम में पहुँच गए हूँ, तो दूसरा रूम ला भी बिनथों। तो संगवारी हो, हमन अंडा बिन डारेन, रोशनी ओदे देख सकत ह, दरंग दरंग जात हे ऑफिस में। और यहाँ पर देख सकत ह, मैं लेके धर के अभी, तो चलो लेगथन ऑफिस में। इतना सारा अंडा खा लेता हूँ मैं, हबर हबर। पिरात संगवारी हो हाथ। और रोशनी देखा डुडुंग डुडुंग रेंग दिस। फाइनली संगवारी हो, अंडा ऑफिस से पहुँच चुके हैं और रोशनी शायद घर अंग चल दिस पहुँचा के तुरंत। और मैं पहुँच चुके हमर साइड अंग, देख सकत हो। तो यहाँ पर देख सकत हो तिरपाल लगे झिल्ली, यहाँ के कॉटन कथे, हम एला तिरपाल कथन छत्तीसगढ़ी में। तो तिरपाल ला हमन एला अब उठाना पड़ही, ऐसे करके, ऐसे करके ल चघाबो। एक ठे जगह ना तार हे, तार ल ऐसे लगाबो, तहन हो जाही। दोनों साइड के करना पड़ही। आज बहुत ज्यादा शीत हे, ओकर वजह से, काबर कुकरी मन ला ठंड मत लागे। बहुत रखे चाहिए कुकरी मन, तब तो अंडा दिही जी, कंपनी के फायदा होही, ठीक है ना। तो चलो उठाथन एला फटाफट। पल्ली संगवारी हो, पल्ली पूरा देख सकत हा, ऊपर चढ़ा दे हो। और देख सकत हा मैं भूत कस हो गए हूँ, अतकी ज़्यादा धूल फुतका जमे हे, मैं तो झन पूछो। काबर कभू नीचे उतरे नहीं है, पहली बार इस साइड ले नीचे उतारथन या पीछे साइड ले ही हमेशा नीचे करथन, ऊपर करथन। अतकी ज़्यादा बुता काम जी। अनकी ने ये काम फार्म में ऐसे है कि सुबह से लेकर शाम तक बस खाए पिए के भी समय नहीं है, खाओ पियो फिर से रेंगो। एक जी भाई ह मोला इंस्टाग्राम में कमेंट करत रहिस कि भाई महू ला काम करना है, नंबर दे, नंबर दे। नंबर तो नहीं दे सकों भाई, मैं बतात हूँ आप मन ला, कुकरी फार्म में कोई जगह मत आहा, कोई भी कुकरी फार्म बहुत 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 मेहनत है, घर ला ज़्यादा मेहनत करना पड़थे, पैसा बहुत कम है लेकिन मेहनत बहुत ज़्यादा है। तो एकर साथ मत करो आप मन आए के। बार बार मैसेज करत हे भाई ह इंस्टाग्राम में, शायद वो अगर मोर यूट्यूब वीडियो ल देखत होही तो समझ जा भाई, मत मांग, मैं नंबर तो नहीं दूँ। और वैसे भी तोला अपडेट दे देत हूँ, यहाँ कोई काम धाम नहीं है। और का बताऊँ, बहुत ज़्यादा मुश्किल है, अब बहुत ज़्यादा कड़ा बुता है, नहीं कर साथ हेवी काम है, मैं कभू करे नहीं रहे थे। हाँ, हालत बेंड हो जात हे, ऐसे लागत हे घर इद्दे चल दा और लागत हे, लेकिन का करबे, आ गए हन, मजबूरी है, ओतका धूल ला खर्चा करके आए हन, नहीं कमाबो तो खाबो काला। और कौन सा मुँह लेके मैं भी घर जाहाँ मैं? अच्छा से तागड़ा नहीं कमाबो तब तक नहीं जाओ। तब ते घर में रह, मत आ, और मोर कमेंट मत करबे, नंबर देबे के, ठीक है? ठीक है संगवारी हो, अभी सूर्य दिखिस हे, देख सकत हा, ये दे मस्त लागत जी। अतका टाइम ला ना घप घप ले ना धुंधरा धुंधरा छाए रहिसे ना रोशनी। हमन ना श्रीनगर में हवन तो हस लागत रहिसे। श्रीनगर में हवन तो हस लागत रहिसे। हाँ, वैसे लागत रहिसे एकदम। ई जगह लू जगह दिखत नहीं रहिस संगवारी हो। अब अभी दे थोकन ना सूर्य देव निकलिस हे, प्रगट होइस हे, तो बढ़िया लागत हे। हाँ। अउ अंडा ला तो पहुंचा के आ गए हन। अंडा बिनबो। फिर से अंडा बिनबो? 800-900। 800-900 बिनबो। तो संगवारी फिर से अंडा बिने के टाइम आ गए, 8:15 हो गए। तो देख सकत हे, तो फिर से अंडा बिने के। चलो अंडा ला बिनथन, कुकरी मन देख सकत हे, काँव काँव करत हे। ए हे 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 करत। देखा तो कुकरी वाला कैसे करत हे? आहा हा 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 करत हे। हेलो संगवारी, एक ठो रूम बिन डारे, दूसरा रूम में स्टार्ट हो गए हैं। देख सकत हो ड्रेस, और यहाँ पर देख सकत हो अंडा। तो फिर से घुसथा में है दरवाजा, हाँ, फिर से घुसथा। अब कुकरी मन देखो कैसे करत हे तेला। यहाँ पर कुकरी ये दे अंडा दे हे जगह निकालबो, अंडा ला बिनबो, ठीक है, ऐसे करके अंडा ला बिनबो, एमे रखबो। फाइनली अंडा बिन डारेन, सब रूम के कंप्लीट बिन डारेन, यहाँ पर रख देन, देख सकत हा। तो सब लोग कॉपी कलम में लिखबो, ऑफिस में लिखबो। संगवारी हो, फाइनली अंडा पहुँच गया ऑफिस में। अब रैकिंग करे के समय आ गया। अब संगवारी हो, जैसे ये रूम ला मैं रैकिंग करूँ कहत रहे हूँ, ओतका टाइम तो मैं बाहर तरफ चल देहूँ। और जैसे वहाँ से यहाँ फिर से टाइम हो गया अंडा बिने के, तन फिर से अंडा ला बिने सब रूम के और पहुँचा देन ऑफिस में। तीन टाइम, तीन कलेक्शन चल दिस अंडा, अब दो कलेक्शन और फिर 12 बज जाही। तो वही फिलहाल रोशनी भी आ गई, पहला रूम हो गए रैगिंग। अब चल यहू ला करथन फटाफट रैगिंग। और देखो संगवारी हो कैसे बूता ला करत हे, अतका टाइम नहीं करत रहिस, अब चालू कर दिस। वो देखो केहो त फिर बैठ ठाड़े हो गए, है ना। फाइनली ये रूम रैगिंग हो गई संगवारी हो, रैकिंग करके नांगर का जोतई ला कथे रैगिंग कंप्लीट हो गई। अब दूसरा रूम में जाबो। तो संगवारी हो, फाइनली मैं फिर दोहरात हूँ जी, मोर हालत देख सकत, ये देख सकत हो, ये दे पूरा जोर दे हूँ, तीन चार ठो रूम में अभी और बाकी और करना है। पूरा जी काम कर कर के ना शरीर थक जात हे। तो भी अब करना पड़त भी करबो, हिम्मत हारना नहीं। फाइनली संगवारी हो, सब रूम के दाना फिट सिटी हो गए, फिट मतलब दाना, कुकरी के दाना, खाए के दाना। यहाँ पर देख सकत है ये दे, इस तरह से ना सब रूम में हो गए कंप्लीट। हाय जी लागी थोड़ा से अब। तो संगवारी हो, फाइनली सब रूम के अंडा बिन डारेन, पांचवा कलेक्शन हो गए, 11:40 के भी बिन डारेन, अब 12 बज के भी अब खाना छुट्टी होही। यहाँ पर देख सकत हो अंडा चार पांच रूम के और एक रूम के रोशनी अभी घुसे हे, आने वाला है, तहन गिनती करबो, कलम कॉपी में लिखबो, फिर ऑफिस में रखबो, तहन घर चलबो, तहन नहाबो खाबो। अब आज संडे, आज मार्केट भी है, देखत हन, समय मिलही तो जाबो मार्केट या आसपास ले ही कुछ कुछ सामान खरीद लेबो। चलो तो संगवारी, फाइनली अंडा पहुंच गया ऑफिस में, और मैं घर भी पहुंच गया मेरे। तो चलो चड्डी बनियान धरथो, नहाथो धोथो, खाथो पीथो, आराम करथो। तो संगवारी, अभी तो 2 बज चुके संगवारी हो, जैसे ओतका टाइम में घर गे नहाए धोए खाए पिए और आराम करे, और जैसे 2 बजे तहन आराम करके सीधा मैं पहुंच गया हूँ साइड में। और यहाँ पर हमार काम चालू हो गए। यहाँ फीड देथो, देख सकत हा। सुबह के 4 बजे देना पड़थे और 2 बजे देना पड़थे, दाना देना पड़थे कुकरी मन ला। और देख सकत हा कुकरी मन कैसे इंतजार करत हे, ये देख सकत हा इंतजार करत हे, चिल्लात हे हमन ला दाना दिही करके। ठीक है, दाना खत्म हो गए, कुकरी मन ला दे डारे हूँ। अब सब कुकरी मन ठोनकत हे दाना ला, पेट ला भरही त अंडा ला दिही, ओकर बाद फिर से अंडा बिनबो, है ना। और रोशनी सब अंडा ला बिन डारिस 2 बजे के, शायद लेगे हे कि लेगे भी लागी, लेगिस ना।